देखी आज को लोग बुझता कि मेहरारू साली और घरवाली में मजा बा, लेकिन बबुआ हो संत महात्मा लगे जइब, विद्वान लगे जइब तो कौन चीज में मजा बतावे ले यह पर गौर करे के चीज है। हर एक की जिंदगी बेकार बाटे, कि जिंदगी बेकार बाटे, हरि नाम के बिना हो जिंदगी बेकार बाटे, हरि नाम के बिना हो जिंदगी बेकार बाटे। जिंदगी बेकार बाटे, हरि नाम के बिना हो जिंदगी बेकार बाटे, हरि नाम के बिना हो। और हरि नाम के बिना सब कुछ बेकार बाटे, सब कुछ बेकार बाटे, कुछ ज्ञान के बिना हो सब कुछ बेकार बाटे, कुछ ज्ञान के बिना हो सब कुछ बेकार बाटे।
जीवन सफल न होई, जीवन सफल न होई गुनगान के बिना हो। जीवन सफल न होई गुनगान के बिना हो। जिंदगी बेकार बाटे। जब मानव रूप में जन्म ले ले हई तब बैतरनी पार करे के फेरा में मत रही। एक बार हरि जी के नाम ले कहे के का बा। बचपन बीती जवानी आई जब बुढ़ारी। ये धरती ऐसन है कि अगर बेसहारा के सहारा देवे के बारी आई तब भाई यहाँ बेटा भी नकार हो जाता। यह से कहे के का बा। कबहू सफल न पैब, कबहू